जय आदिवासी जय जोहार आणि गाईस मला आकाश कोकणी ने मला झालं तर कमर तर मजा रे ना कमर तुम तास मला झालं तर भाजीपुरं ने पुढे भाजीपुरं बी गे माही आणि आपले पासे कामवर बी घेत भाजीपुरं काम तर आपला काम होता आज या प्लेट साला साफ करला तुम तास कुलक पेठा तर आपले लागेत घसला तुम्हें तासवा घसी घसीने सापडला पदे प्लेट उलेक साफ होण्यात माझे पहिले उलेक बाक्यात तर आपले खाल्ला घेत भूक लागेल એટલે खाय बाईन पासा આપણે घेत આપણે काम करला तर प्लेट अजून घसला थे तासवा तमो पहा लागेत प्लेट घसला અને પ્લેટ ઘસા ગેત બધે બધે કારણ કે સાહેબ માપને કેસાને હાથે તુલે જ ને यावर बाकी हात त्या सकार घसवा હતા ને આજના કામ હોઈ ગયા આપણા ને આપણે રેંગી પડત હાથ બી ખરાબ હોઈ ગયા ને હાથ પા ધોઈને આપણે રેંગી પડત આપણે ઘર તો આમ જારે ને ઘર તો આજની વિડીયોમાં ભૂલા જ ને મિલતા दूसरे वीडियो में।